जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन के बहुत बहुत स्वागत हे मोर यूट्यूब चैनल तुषार कापसी सीजी म्यूजिक में। अगर आप मन संगीत, जैसे कि संगीत में हारमोनियम बजाना या फिर पियानो बजाना, बेंजो बजाना, जो भी आप मन, जो भी बेसिक जानकारी रहिथे संगीत के, वो चीज ला मैं ह आप मन ला पूरा ए टू जेड पूरा बताहूँ और ऐसे ऐसे जानकारी दूहूँ, जेला आप मन ह अभ्यास करके सीख के ना बहुत आसानी से ना बजाए बर सीख सकथो। अपन जो भी है, हारमोनियम हो गे, अपन अगर आपके पास कीबोर्ड है तो आप कीबोर्ड में भी सीख सकथो। और एमा पूरा बताहूँ कि ये जो बटन दिखत हो, ये मन बोलत हो कि यार कदे काय, कदे काय, ये सब चीज ला बताहूँ कि ये मन ह का चीज हरे, कैसे अपन सरगम, ये चीज ला पूरा मैं ह बताहूँ, ठीक है। तो सबसे पहले अपन स्टार्ट करथन तो संगीत के बारे में, जैसे संगीत में कुल टोटल 12 स्वर होथे, ठीक है। और अपन ला पता है कि यार, जैसे लगभग सब आदमी पता रहिथे कि सात स्वर तो पता ही रहिथे कि सा रे, सा रे, ग, म, प, ध, नी, और ये सा रहिथे जो अलग सप्तक के रहिथे, ठीक है। वही ला मैं बताहूँ कि कदे तार सप्तक, मंद सप्तक, मंद सप्तक, ये सब चीज ला मैं पूरा, आप बस वीडियो ला देखत रहो, आप मन ला पूरा जानकारी हो जाही कि का चीज हरे ये ह, सरगम का ए, स्वर किस प्रकार रहिथे हारमोनियम में, ये बटन मन में किस प्रकार स्वर मन ह रहिथे, ये सब चीज ला मैं पूरा एक के बाद एक सीक्वेंस में पूरा बता जाता हूँ, ठीक है। तो ये 12 स्वर में अपन का करे से पहले तो सात स्वर शुद्ध स्वर रहिथे, ठीक है, सात स्वर शुद्ध स्वर। तो शुद्ध स्वर कौन कौन से होते हैं? सा, रे, ग, म, प, ध, नी, ठीक है। और एमा चार कोमल स्वर रहिथे, चार कोमल स्वर, चार कोमल स्वर। ये का का रहिथे? कोमल रे, कोमल ग और कोमल ध और कोमल नी, और एक स्वर रहिथे तीव्र स्वर, एक तीव्र स्वर रहिथे म, और ऐसे डैश लगे रहिथे, ठीक है। और ये तो हो गए स्वर के बारे में छोटी सी जानकारी हो गई, ठीक है। अब ये स्वर है ना, जिससे कि कोई भी हा, अब जैसे कि अपन इहे में ही देखथन, अंग्रेजी में चीज देख लेथन, जैसे कि ए के बाद बी आथे, बी के बाद सी आथे, सी के बाद डी आथे, वैसे अनार के बाद आ आथे, इसे लाइन से कोई भी चीज सीक्वेंस से। वैसे ये स्वर मन है ना, ये जो हारमोनियम में ना, एमा पूरा सीक्वेंस वाइज रहिथे। तो एला पहले हम जैसे कि, जैसे 12 स्वर रहिथे बोल देना, तो पहले 12 तक हम गिनती कर लेथन, और ये 12 स्वर में कैसे लाइन से ये स्वर रहिथे, ओला मैं बताऊँ, ठीक है। तो पहले लिखथन एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11 और ये हो गए 12। तो अब एमा फिर स्वर लिखथन हमन ह कि किस प्रकार, ठीक है। तो पहला 1 नंबर में थे सा, 2 नंबर में कोमल रे, 3 नंबर में शुद्ध रे, 4 नंबर में कोमल गा, 5 नंबर में शुद्ध गा, 6 नंबर में शुद्ध मा, 7 नंबर में तीव्र मा, 8 नंबर में शुद्ध पा। पा एक ही रहिथे शुद्ध, एकर कोई कोमल नहीं हो ना तीव्र नहीं हो। ओकर बाद 9 नंबर में आथे कोमल धा, एकर बाद 10 नंबर में शुद्ध धा, एकर बाद 11 नंबर में कोमल नी और 12 नंबर में ये शुद्ध नी, ठीक है। ये आप मन ला ना, ये स्वर ह पूरा याद होना चाहिए। 12 के जो 12 स्वर, अगर हारमोनियम प्ले करना है या पियानो प्ले करना है, जो भी अपन ला बेंजो वगैरह जो भी बजाना है, तो ये 12 स्वर के आप मन ला पूरा याद होना चाहिए, अपन दिमाग में बैठे रहना चाहिए कि स के बाद रे आथे, रे के बाद ग आथे, ग के बाद म आथे, ये चीज़ याद हो जाथे तो अपन ला बहुत आसानी होथे कोई भी गाना बजाए में, ठीक है। तो अब एला हमन ह हारमोनियम में देखथन, ठीक है। सबसे पहले हारमोनियम के बारे में बताना चाहूँ, जैसे कि अपन यहाँ से एक, ठीक है, एक यहाँ से, ठीक है, एक सफेद। तो यहाँ से अगर अपन पहला जो फर्स्ट काली है, एक सफेद ला छोड़ के जो पहला काली है, यहाँ से हमन 12 पहले गिन लेथन, 12 काउंटिंग लेथन, ओकर बाद स्वर बताहूँ एमा कि लाइन से, ठीक है। जैसे एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, ठीक है। तो अब एमा स्वर मन ला देखथन, वैसे जैसे बताए रहे हम, एक में सा, दूसरा में कोमल रे, तीसरा में शुद्ध रे, और चौथा में कोमल गा, पांचवा में शुद्ध गा, छठवा में शुद्ध मा, और सातवां में तीव्र मा, और आठवां में पा, ठीक है, और नौवां में कोमल धा, और 10वां में शुद्ध धा, और 11वां में कोमल नी, और 12वां में शुद्ध नी। ये हो गया, ठीक है। और तो यहाँ तक के अपन एक सप्तक हो गया। वैसे अगर यहाँ से स्टार्ट करबो तो यहाँ तक के एक सप्तक हो गया, यहाँ से स्टार्ट करबो तो यहाँ तक के एक सप्तक हो गया। तो एमा तीन सप्तक होथे, ठीक है। तो पहला सप्तक ला बोलथे, पहला सप्तक ला बोलथन अपन हा मंदर सप्तक, ठीक है। हारमोनियम में पहले बता देता हूँ, हारमोनियम में तीन सप्तक होथे। तीन सप्तक कौन कौन से? अपन पहला हो गए मंदर, ठीक है, मंदर, और दूसरा हो गए मंद, और तीसरा हो गए तार। तो और जैसे पियानो वगैरह में देखो ना, तो ओमा बहुत सारा की रहिथे ना, तो ओमा दो सप्तक और बढ़ जाथे। तो वो का होथे, मंदर के बाद अति मंदर, ठीक है, मंदर के बाद अति मंदर, और ये तार के बाद अति तार। तो ऐसे करके ये मन पाँच पाँच सप्तक होथे पियानो वगैरह में, ठीक है। तो अब मैं एला, और जैसे कि एला तुमन हा अगर इंग्लिश में, जैसे इंग्लिश में एला बोलथे, सप्तक ला बोलथे ऑक्टेव, सप्तक ला बोलथे ऑक्टेव, तो वैसे ना मंदर सप्तक ला बोलथे लोअर ऑक्टेव, लोअर ऑक्टेव, और ये मंदर ला बोलथे मिडिल ऑक्टेव, और येला तार ला बोलथे हायर ऑक्टेव। तो ये वेस्टर्न म्यूजिक के अनुसार एला ऐसे बोलथे, ठीक है। अब जैसे कि आप मन ह, जैसे कि कोई भी, जैसे पहले पहले अपन बजाथन, तो कैसे कोई भी गाना बजे के नोटेशन वगैरह देखथन ना, तो ओमा स्वर मन ह कुछ इस प्रकार लिखा रहिथे, जैसे कि अब ये सप्तक है, अब कोई भी नोटेशन अपन देखना है तो कौन से कौन से सप्तक के, ये तो अपन मालूम रहना चाहिए ना। तो एकर लिए एक ना पहचान रहिथे स्वर मन ला, जैसे कि अपन मंदर सप्तक में देखथन ना, तो पहली सिर्फ ना अपन ला ना जैसे पहचानना है, जैसे कि कौन से कौन से सप्तक के हे, तो ये ला पहले देख, तो पहले लिख लेता हूँ मैं, सा, रे, शुद्ध रे, कोमल गा, ग, म, तीव्र म, प, कोमल ध, शुद्ध ध, कोमल नी, नी। तो एमा तो एक, जैसे कि मंदर के रहिथे तो नीचे डहान ये लगे रहिथे बिंदी, ठीक है, नीचे बिंदी लगे रहिथे, नीचे बिंदी लगे रहिथे, या फिर एकर साइड में बिंदी लगे रहिथे, ऐसे साइड में लगे रहिथे। ये दोनों एक साथ नहीं लगे रहे, या फिर ये नीचे में लगे रही या फिर एक साइड में लगे रही, जैसे कि ये दे, सा, रे, रे, ग, ग, म, म, प, ध, ध, नी, नी, ऐसे साइड में बिंदी लगे रहिथे, ठीक है, जो भी साइड में बिंदी लगे, तो ये अपन ला पहचान हो जाथे कि ये मंदर सप्तक के स्वर यूज है। वैसे अपन ला दूसरा देखथन अपन ह मंद सप्तक, तो ये मा सिर्फ नॉर्मली सिर्फ लिखा रहिथे, एमा कोई बिंदी वगैरह, डैश वगैरह कुछ नहीं लगे रहे। सा, रे, रे, ग, ग, म, तीव्र म, प, ध, ध, नी, नी। ठीक है, और तार सप्तक में देखना तीसरा तार में, तो ये मा सा, रे, रे, ग, ग, म, म, प, ध, ध, नी। ठीक है, और एमा एमा ना अपन ना ऊपर में रहिथे, ऊपर में बिंदी लगे रहिथे एमा पूरा। ये ऊपर में बिंदी लगे रहिथे, ठीक है। तो जैसे तार सप्तक में बताऊँ संगवारी, तो एमा ना ये बोल के सा, रे, रे, ग, ग, म, म, प, ध, ध, नी और नी। तो एमा राइट साइड में बिंदी लगे रहिथे। मैं बताऊँ ना, लेफ्ट साइड में एमा लगे रहिथे। देखो, लेफ्ट साइड में ये अपन ना मंदर वाले में लगे रहिथे और तार वाले में राइट साइड में बिंदी रहिथे, ऐसे। तो ये तो अपन होगे कि अपन सप्तक ला कैसे पहचान सकते हैं, ओकर बारे में जानकारी होगे, ठीक है। और अब ये 12 स्वर ला अपन ला समझे बर, जो ये 12 स्वर के है, जो 12 स्वर ला अपन किस प्रकार, 12 स्वर को कैसे टाइप के अपन हारमोनियम में अपन हा एला समझ सकथन, एला मैं बताऊँ। तो एला समझे बर भारतीय संस्कृति में ना अपन ना 10 थाट बना है, ठीक है, 10 थाट है। तो ये 10 थाट में कोनो में शुद्ध स्वर यूज होथे, कोनो में कोमल स्वर यूज होथे और कोनो में शुद्ध प्लस तीव्र स्वर होथे। तो एकर जानकारी मैं आप मन ला ना अगले बार दूहूँ। अभी सिर्फ जो पहला थाट है ओकर एक्सरसाइज बताहूँ। और पहला थाट जेकर नाम है तेला बोलथे बिलावल, बिलावल थाट, ठीक है। और एमा पूरा स्वर है, जो भी स्वर है ना वो शुद्ध स्वर यूज होथे। ये थाट में पूरा शुद्ध के शुद्ध स्वर लगथे, जो भी सा, रे, गा, मा, पा, धा, नी, सा। और फिर अब एला देखथन हमन हा हारमोनियम में, ठीक है। तो जैसे जनरली यार, जैसे आप मतलब पहली शुरुआत करना है तो अपन ना पहला काली से जैसे, ठीक है, अपन ला अगर सबसे शुरू में स्टार्ट करना है, अपन फिंगर्स वगैरह ला सेट करना है, तो अपन पहले अब जनरली पहला काली से जो आदमी मन के स्केल होथे और लेडीज मन के स्केल, तो जैसे कि एमा ना आप मन देखत हो, एमा ना दो काला बटन है, मतलब सॉरी, कुल टोटल पाँच एमा काली बटन है और सात ठो अपन सफेद बटन है। तो एमा अपन पहला वाला काली ल मान के अगर हम चलथन तो सरगम कहाँ से स्टार्ट होही, ओला बताता हूँ, ठीक है। जैसे पहला काली ल मान के चलबो तो देखो, फिंगर भी अगर मैं बता दूँ वैसे आप मन रखू ना तो बहुत आसानी हो जाथे, ठीक है। ठीक है, फिर ध्यान से देखो, जैसे कि ये वाला, ठीक है, ये वाला उंगली में या फिर गिनती के हिसाब से 1, 1, 2, 3, 4, 4 की गिनती, 2, 3, ठीक है, बोल के बजाओ तो जो ज़्यादा है। शुरू में अच्छा, जैसे कि आप मतलब स्वर मतलब याद करना है ना, तो बोल के बजाओ तो जो ज़्यादा अच्छा है। जैसे कि सा, रे, ग, मा, प, ध, नी, सा। अपन ये स्वर ला जो कंप्लीट करे बर ना एक तार सप्तक के, या फिर ये जगह ला मन ये करबो अपन मंदर सप्तक के, तो अपन मल सप्तक के, ताकि कंप्लीट हो जाए, ठीक है। तो वही एक स्वर अपन स एकर यूज करथन तार के। तो एक बार वो बताता हूँ, जैसे कि ये दे, ये पूरा था, ये चारों, 1, 2, 3, 4। तो ये यहाँ से स्टार्ट करना है, 1, 2, 3, 4। और यही ला फिर रिवर्स में जाना है अपन, तो एला बोलथे, ये साइड जैसे जाथन ना, तो एला बोलथे आरोह। और ए साइड से अपन रिवर्स आथन, तो बोलथे एला अवरोह। ठीक है, तो आप मन ला जितना भी, जो भी एक्सरसाइज बताऊँ, दोनों साइड से करना है। पहले तो आराम आराम से करना है, जैसे कि शुरुआत में तो थोड़ा प्रॉब्लम रहिथे संगवारी हो कि एला मतलब जैसे अपन स्वर ला मिलाना है हारमोनियम में, त आप मन ह नहीं मिला तो भी से अपन ना जैसे प्रैक्टिस करना है ना, तो भी से जैसे स्वर मन ला याद करे बर गा गा के ही बजाहू, ताकि पूरा याद हो जाए आप मन ला पूरा कि कौन से स ए, कौन से र ए, कौन से ग ए, कौन से म ए, ये पूरा याद होना चाहिए। पहले शुद्ध स्वर के अभ्यास करू, ओकर बाद कोमल स्वर के, ओकर बाद तीव्र स्वर के। ठीक है, तो एला अपन ला ना पहले तो धीरे धीरे करना है, ओकर बाद जैसे अपन याद हो जाए पूरा, तो ओकर बाद स्पीड में। तो ऐसे करना है, ठीक है। फिर अपन ये तो पहला एक्सरसाइज हो गया। पहला एक्सरसाइज में अपन पूरा स्वर ला शुद्ध बजाना, जैसे सा, रे, ग, म, प, ध, नी। ठीक है, ये सात स्वर ला अपन ला पहले अभ्यास करना है। फिंगर तो बता दे हंव कि 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4 करके। ठीक है, ओकर बाद अपन दूसरा एक्सरसाइज देखथन। दूसरा एक्सरसाइज है, पहला एक्सरसाइज हो गया, और दूसरा एक्सरसाइज है दो दो के में लेना है, जैसे कि सा सा, रे रे, ग ग, म म, प प, ध ध और नी नी, नी नी। ठीक है, दो दो के सिंगल में लेना है। तो ये ला देखथन एक बार। सा सा, रे रे, ग ग, म म, प प, ध ध, नी नी, सा सा, सा सा, नी नी, ध ध, प प, म म, ग ग, रे रे, सा सा। ठीक है, आराम से बजाता हूँ, देखो आराम से। सा सा, रे रे, ग ग, म म, प प, ध ध, नी नी, सा सा, सा सा, नी नी, ध ध, प प, म म, ग ग, रे रे, सा सा। ठीक है, ये हो गई दूसरा एक्सरसाइज। ओकर बाद अपन ला यही ला स्पीड में लास्ट। तो इसे अपन स्पीड में करना है, ठीक है। एकर बाद अपन तीसरा एक्सरसाइज हो जाही तीन तीन के। अपन तीसरा एक्सरसाइज एला तीन तीन लेना है, जैसे सा रे गा, रे गा मा। एला अलंकार भी बोलथे तुम्हारे, जैसे पहला वाला बताओ ना, तो पहला अलंकार है, ये दूसरा अलंकार है, तीसरा अलंकार है। यही ला हमन अलंकार के रूप में, पहली तो नॉर्मल जैसे अपन ये सेट करना, तो वही अपन हाथ ला सेट करना है, तो ये सिर्फ प्रैक्टिस करना है। ओकर बाद एला अपन स्वर में, जैसे कि अपन स्केल सेट करके, एक चीज बताना चाहूँ, जैसे कि ना सब आदमी के ना अपन अपन अलग अलग स्केल होथे, सबके आवाज अलग अलग रहिथे यार। तो अपन अपन जहाँ भी एक बार अपन स्वर यूज होगे, तो जहाँ फिर ये मिला मिला के ना अपन जैसे स्वर ला, जैसे सा, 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 जहाँ से अपन स्वर, अपन जो गला के आवाज है, जहाँ से अपन ला सेट होथे ना, वहाँ से सरगम मान के बजाए लगे। ठीक है, जहाँ से यहाँ बता रहे हो ना, अगर यहाँ से मान के बजाओ तो वहाँ से पूरा गिनती गिन लो 12 तक, और वहाँ स्वर के हिसाब से जैसे बताऊँ कि एक, अगर गिनती के हिसाब से करूँ तो 1, 3, 5, ऐसे करके शुरू में तो आप मन ला बता रहे हो, देखो ये दे, बता रहे हो कि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, यही तरीका ला अपना के अपन सरगम ला, अपन ला पहचान के ये करना है। एक बार कीबोर्ड में भी बता देता हूँ, ठीक है, मतलब हारमोनियम में बता देता हूँ। यहाँ से अगर सा मान के चलत हन, तो देखो, सा, रे, ग, म, प। सा, नी। ऐसे। और लेडीज मन के अधिकतर यार यहाँ से अगर 14 काली से या फिर पाँचवा काली से, यहाँ से स्टार्ट कर सकते हो। जो भी अपन लेडीज वगैरह, माता बहन, जो भी मतलब सीखना है, तो ओकर मन के का है, ज़्यादा हाई रहिथे आवाज़ ना, तो यहाँ से स्टार्ट करो, यहाँ से स्टार्ट करो तो कैसे सा, सा। ठीक है। अउ बाकी अगर कुछ भी अपन ला चाहिए तो मैं इंस्टाग्राम में अपन डाल दूँ डिस्क्रिप्शन में लिंक, और ओमा जाके मोला ना आप मन पर्सनल मैसेज करके पूछ सकते हो कि कुछ भी नहीं समझ आही ते। ठीक है, तो अब तीसरा ये देखथन, तीसरा जो अपन जो तीसरा अलंकार बताऊँ ओला देखथन तीन तीन के में, जैसे कि सा रे ग रे ग म ग म प म प ध। करना है, ओकर बाद में आके आप कोई भी उंगली करके जैसे कि बजा सकते हो। जैसे कि मैं अभी लगातार बजात रहिथों ना, तो कोनो से भी बटन मोर दब जाथे यार, ठीक है। शुरू में आप मन ला करना है तो जिस प्रकार से मैं बताहूँ ना वैसे, ओकर बाद अपन कोई भी करके बजा सकते हो, ठीक है। एक बार बताता हूँ यही चला। ऐसे टाइप के ना आप मन प्रयास करके यार, कोशिश करके ना बहुत ही आसानी के साथ सीख सकते हो। अगर मैं बतात हूँ, ये जो अलंकार, जो ये प्रेस्टिक मतलब, ये मतलब हमन कर लेथन ना, तो बहुत ही आसानी हो जाथे बजाए में। और तो फिर यही कहना चाहूँ संगवारी हो, अगर और फिर अच्छा तरीका से जैसे कि सीखना है अपन ला, अभ्यास करना है, तो यही सब चीज रहिथे जो छोटे छोटे जानकारी थे जो संगीत के बारे में, यही हमन ला ना अच्छा से अभ्यास करके, अच्छा से अभ्यास करके बहुत आसानी के साथ संगीत सीख सकथन यार। तो और भी जो बाकी हवय, जो बाकी थाट में कौन से स्वर यूज होथे और कौन कौन से थाट हे, एकर बारे में आप जानकारी मैं हा अगले पार्ट में डाल दूहूँ। और फिर अगर वीडियो अच्छा लगिस होही, अगर कुछ बढ़िया लगिस होही, त वीडियो ला जो नया देखत हो, फिर इस चैनल ला सब्सक्राइब कर दो, और वीडियो बने लगिस होही त लाइक कर दो यार, ठीक है। और कुछ भी अपन ला जानकारी चाहिए तो बोले हूँ मैं ना, वही तो इंस्टाग्राम में फॉलो करके आप मन ला पूरा जानकारी दे दूँ, जितना मोला आथे मैं पूरा बताए के कोशिश करूँ यार आप मन ला। कोई ज़्यादा बड़ी बात नहीं है संगीत, मतलब ये बजाना, कोई भी गाना बजाना ज़्यादा बड़ी बात नहीं है। अगर कोशिश करूँ तो आसानी के साथ कोई भी गीत ला आप मन हारमोनियम में बजाए बर सीख सकते हो। तो फिर मिलबो अउ वैसने नवा अपन वीडियो के साथ, और जेमा थाट वगैरह, अलंकार वगैरह सब चीज़ बताहूँ, ठीक है। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय हिंद, जय भारत।